चित पटक के लेवे कबहू ना छोड़े ले, मन जे करीले धके बहिया मरोड़े ले। चित पटक के लेवे कबहू ना छोड़े ले, मन जे करीले धके बहिया मरोड़े ले। खखुआइल रहेले उनकर भरेल ना जियावा, त देले नइखी 2-3 दिन से हम यही से रूसल बा पियावा, त देले नइखी 2-3 दिन से हम यही से रूसल बा पियावा। रूसल बा पियावा, रूसल बा पियावा। खोजले रात दिन हौवाला फील हो, खाइल पियल रेनु के कैले मुश्किल हो। खोजले रात दिन हौवाला फील हो, खाइल पियल रेनु के कैले मुश्किल हो। मन करे नैहर चल जाई हहरता हियवा, त देले नइखी 2-3 दिन से हम यही से रूसल बा पियावा, त देले नइखी 2-3 दिन से हम यही से रूसल बा पियावा। बालाजी स्टूडियो, दिल्ली।